चंद्री कपे चा आनिल ओहो मो तुमको रानी कोन पे डाकुछ कोन अटकी गला आउ थरे को आउ थरे सेठी चल फर्स्ट को कोइ दे ओहो मु किछि जानि पारुनी तमे मते केते बेले रानी डाकुछ केते बेले चंद्री डाकुछ रानी कोन पे डाकुछ मु कहिलो एक्शन मु किछि जानि पारुनी कहिलो देखि तमे मते कोन पे तमे मते चंद्री डाकुछ आ केते बेले रानी डाकुछ। अच्छा बा ठीक से कहलो मते। अच्छा बा मते कहलो कोन पे रानी डाको। तमे मते केते बेले चंद्री डाकुछ केते बेले रानी डाकुछ। अच्छा मते कहलो तमे मते रानी कोन पे डाकुछ जानो तमे मते कोन पे रानी डाकुछ। अच्छा मते कहलो जानो तमे कोन पे मते रानी डाकुछ। अच्छा मते कहलो जानो तमे मते कोन पे रानी डाकुछ। ठीक दिला चल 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 तमे पक्ष लला स्टार्ट अच्छा मते कहलो जानो तमे मते कोन पे रानी डाकुछ। 1 2 3 एक्शन। अरे चाकरटा बड़ शब्द हो तो से शॉर्टर तुमको रानी बोल डाकी दिया आउ थरे करो। अरे चाकरटा बड़ शब्द हो ना से शॉर्टर तुमको रानी डाकी दिया कट सब 1 2 3 एक्शन। अरे चाकरटा बड़ शब्द हो तो से शॉर्टर तुमको रानी बोल डाकी दिया ऐसे सब हो